आस एक प्रयास हमर सेवा टोली। हमारी ये कोशिश रही है स्टार्टिंग से ही कि ज़्यादा से ज़्यादा प्लास्टिक अवॉइड हो सके। आज ये बर्तन बैंक सिंगल यूज प्लास्टिक के विरुद्ध रोक पाए में अपन वार्ड में, अपन रायपुर के कुछ हिस्सा में अउ रायपुर से बाहर भी हम प्लास्टिक ला चलन में रोके हैं। जय जोहार संगवारी हो, आप मन the लोक मीडिया देखत हो, मैं हूं तेज साहू और अभी हमन एक कौन से गली में आए हैं? अभी हमन अपन राजधानी रायपुर के चूना भट्टी वाला क्षेत्र में। तो यहाँ जेन हवय एक ऐसे कुटीर हवय, लिखाए हवय वैराग कुटीर। वैराग कुटीर के साथ यहाँ हवय बर्तन बैंक। ये भी आप मन देख पात हो पोस्टर में, सेवा टोली द्वारा संचालित निस्वार्थ निशुल्क सेवा। यहाँ जेन है बर्तन बैंक, तो एक घर में कैसे बर्तन बैंक खोल सकते हैं? सोशल मीडिया में आप अलग अलग माध्यम में एक सुरेंद्र बैरागी जी ला आप मन देखत हो, एकर से पहले अउ स्टोरी आप मन देखे घलोक हो, लेकिन कैसे है एकर कहानी कि कैसे शुरू होइस हवय बर्तन बैंक और कौन हरय बैरागी जी? हाँ, पूरा हमन घर हन एकर। तो गेट खुले हवय, अउ आगू आओ, पूरा घर के अंदर जाबो हमन, बर्तन बैंक ला देखना है, बर्तन ला देखना है। तो ये जेन है बैरागी जी के कुरिया हरय, यानी कि घर हरय। देखिए, ये रहा बैरागी जी। तो ये आप देख पा रहे हैं, अपन देखत हो श्री सुरेंद्र बैरागी और श्रीमती आशा बैरागी जी। एकर मन के जेन बूता हवय, बर्तन बैंक, झोला बैंक या अलग-अलग जेन नवा-नवा प्रयोग ये मन करथे समाज सेवा ला लेके। दरवाजा लगे, बैरागी जी मुलाकात करना है, बर्तन बैंक के बारे में जानना है। ठीक है। कौन है? आप ही मन बैरागी जी हरव का? जय जोहार। संगवारी हो, बैरागी जी ले हमर से मुलाकात होगे। आगू आओ। बर्तन बैंक के हमन जम्मो बेरल ले बात करत रहेन कि कहाँ हरे, कौन हरे बैरागी जी और बर्तन बैंक कैसे चालू होथे। देखत हो आप मन जम्मो जेन बर्तन बैंक हवय, एसटी सेवा टोली। अब तो कैसे जेन शुरू होय हवय बर्तन बैंक ह, जम्मो जेन बातचीत हवय, वो सिलसिला जब चालू होही, पूरा कहानी बताही बैरागी जी ह अपन जुबानी। अउ जेन एमे अउ समूह में हवय कि घर के जेन माता जी है और जेन गुड़िया है, ओकर जुबानी घलोक हमन सुनबो कि कैसे ए जेन बर्तन बैंक संचालित होथे। बैरागी जी, बहुत स्वागत है आप मन के। हमर बर्तन से, तेन ह बोलिस कि मैं परसे के जितना सामान है, ओला मैं दूहूँ अपन तरफ से। ओकर बाद में धीरे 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 ऐसे बर्तन बढ़िस हे कि आज ये बर्तन बैंक सिंगल यूज प्लास्टिक के विरुद्ध हम रोक पाए में अपन वार्ड में, अपन रायपुर के कुछ हिस्सा में अउ रायपुर से बाहर भी हम प्लास्टिक ला चलन में रोके हैं। हमर नाम है आशा बैरागी। आस एक प्रयास हमर सेवा टोली। हमन 150 थाली, 150 गिलास, ये बर्तन रख करके हमन देना शुरू करेन। ओकर बाद फिर मैं का करत हूँ, बर्तन गिनती करके देना है, मांज धो करके बर्तन वर्तन सफाई करके मोर करा वापस लाना है। गिनती करके मैं ये डायरी में उतार के रखता हूँ ओला। अउ एक जगह में दोना, पत्तल, डिस्पोजल, जो प्लास्टिक चीज है, ओला नहीं के बराबर। हमर बहिनी मन जो आथे, ओला झोला ल बता देन, तो हम ओला परिचय देथन कि आप मन दूसरे ल सिखावा, बतावा। जब जाथन बाजार, तो ये झोला लेके जान अउ प्लास्टिक ला बिल्कुल उपयोग मत करन। एकर चलती अब हमर नगर निगम मन ये चीज अब करना चाहत हे, तो हमन सब साथ देथन हम। मम्मी पापा और हमारी सेवा टोली और मैं इसमें खुद लग के मास्क बनाए हैं, कपड़े का थैला बनाए हैं। अब ये बर्तन बैंक लेके आए हैं, जैसे छोटे छोटे इवेंट्स कर ले रहे हैं, इसमें बर्थडे पार्टी वगैरह, तो उसमें अपन प्लास्टिक अवॉइड करके बर्तन यूज़ कर सकते हैं ज़्यादा से ज़्यादा। मैं बर्तन बैंक से काफ़ी समय से जुड़ा हूँ और इस बैंक से मैं लाभार्थी भी रह चुका हूँ। काफ़ी अच्छा लगा, ये समाज के लिए बहुत अच्छा चीज़ है। हर कोई ये कोशिश करव कि अपन घर के जो कचरा हे, ओला झिल्ली में भर के नल्ली में मत डाला। अउ गाय गरवा जो खात हे, एमे मौत हो जावत हे। हर कोई ये ला साथ लेके चलो कि झिल्ली ले बिल्कुल लाना नहीं है, तो हमन झोला ल उपयोग करन। अउ बर्तन के साथ साथ ये भी हमर कार्य हो गे कि जो पैसा नहीं है, काम भी मिल गे ओमन ला कि बर्तन मांज के ओमन ला चार पैसा देना भी। आज ये हमर छोटे से प्रयास ला शासन प्रशासन एला, हमर पहल ला अपनात हुए सिंगल यूज प्लास्टिक ला रोके बर पूरा जतना वार्ड है, उहाँ बर्तन बैंक खोले के घोषणा करे। लेकिन हमर जो प्रयास है, वो आज के साथ जारी रही। हमर सेवा टोली में हम 10 जन पहली इकट्ठा हुए रहे, आज 30-35 के हमर समूह है। अउ हमर सेवा टोली ये सेवा कार्य करे बर बर्तन बैंक के द्वारा सिंगल यूज प्लास्टिक के हम रोक पाए में सक्षम हुए हैं। अउ मोर एक सपना है कि कौन बनेगा करोड़पति में अमिताभ बच्चन के सामने में हम वहाँ बैठन और रुपया जीतन, वो रुपया जीत के हम कुछ बर्तन खरीद पान और प्लास्टिक ला चलन में आए से रोक सकत हन।